आप सभी को, लेडीज और जेंट्स को नारायण जसपाल यूट्यूब तरफ की से राम राम। भाई, जिस तरह कुछ टेलरां धोरै सूट साट सिमवावां है ना, क्यूकर नापा देणा चाहिए, नहीं पहुंच सकदे उन धोरै नापा देण तक, कपड़ा कपड़ा पुचा राख्या है, तो उसके लिए है ना, नापा न्यू लिया जाया करै है। जिस तरह आप एक सूट बिछा लो और उस सिलाई तै दूसरी सिलाई तक फीता धर लो, तो उस हिसाब तै बतांदे रहियो, अक न्यू न्यू सिमणा है, या लिख लेवै हिप, कमर, छाती, गला और बैक साइड का गला। जब सीधा सूट धरोगे ना, सीधा सूट का गला भी उसमें दिखाई देण लग जाएगा, अपना बैक साइड वाला भी। उसकी जो कि बैक साइड वाला का दूसरा लेण की जरूरत कोनी पड़ती। एक सिलाई तै दूसरी सिलाई तक वो लेणा है आपनै नाप, यानी फीता रखणा है, तो इस हिसाब तै लिख कै नै या वीडियो बनांदे रहो, तो उस हिसाब तै बुझा दो। और रही दूसरी बात, या जो लेडीज है, अपनी वाइफ है, या बताण लाग रही, इस हिसाब तै न्यू ले ल्यो भाई। अगर आपका मेरी बात नहीं समझ में आवै ना, तो जिस तरह या बताण लाग रही ना, ये भी इसका सुनियो भाई, क्यूकर लेण लाग रही है नाप। मैंने न्यू मापा लेणा बताऊंगी कि मापा न्यू लेणा चाहिए। और यू माप सुथरी ढाल बिछा के इसने लेवांगे ने, तो एकदम परफेक्ट सूट बनेगा, कोई कमी नहीं आवेगी। तो ये मैं थामने लेके बताऊं हूँ मापा, और थाम न्यूए लेके दोगे तो बढ़िया सूट सिमेगा, और जै अपना तरीका तै लोगे तो मैं उसकी कोई गारंटी नहीं ले सकती, थाम किसा मापा लो किसा नहीं लो, यो देख लो। या लंबाई 36 इंच लंबाई है, इसी ढाल मापा लेणा है यो। इब आगे तीरा पे, इसका तीरा है 12 इंच का, थोड़ा हा इसमें भी जा रहा है, 13 इंच ले लेंगे। आधा मार्जिन, आधा इंच का मार्जिन वाड़ा है, आधा याड़ा है, वो तो म्हारा काम है, आपने तो फिट माप लेना है, ठीक है। और या हुआ है अड़ छाती, इस सिलाई तै और इस सिलाई तै, जुकर या है 18 इंच की। यो भी मेरा ढीला है, यो मेरा माप है, यो भी मेरा 18 इंच है, तो यो भी मेरा ढीला है, क्योंकि आपां नै यू अगला अगला हिस्सा का माप लिया है। जै आपां पाछे का माप लेवांगे न्यू करके, ये न्यू, इब यो मेरा 18 था, तो इब आपां न्यू करके माप लेवांगे तो मेरा है 36, मेरा 36 इंच माप है। यू तो लिया आपां नै आधा हिस्से का माप, और you new लेना पड़े माप, छाती का माप न्यू होया करे, तो मेरा 36 है। यो न्यू माप लेवांगे ने, तो शरीर कदे मोटा और कदे पतला घट बढ़ हो जा है, तो इसलिए माप न्यू लेवां आपां। यू है आगे का हिस्सा, और यो न्यू लेवां है, यो सारा आगे जितने भी आपां, तो यू माप है अगला अगला पुड़त का, ठीक है। और इस तै फिर आपां लेवांगे आड़े तक कमर का। मेरी ऊपर तै तो है मान ले मेरी 18, और आड़े तै है 17, 17.5, आधा इंच कम है क्योंकि मेरा पेट है, इसलिए मैं याड़े तै भी आड़े तै थोड़ी ही कम हूँ, लेकिन थोड़ी ही फिटिंग आवे। तो फिर आड़े तै ले हिप का, हिप है मेरी 20, 20 हिप है और झोली है 19, झोली है 19। या थोड़ी ही न्यू कह दे हैं आड़े तै हिप की, आड़े 1 इंच कम कर दे हैं झोली, न्यू कह दे हैं घणी चौड़ी होगी, जा तै 1 इंच कम है। तो न्यू माप लिया जावे है और बाजू का लिया जावे है न्यू। बाजू तो अपने हिसाब तै बता दें जितनी भी करवानी है। इब या मेरी बाजू है थोड़ी ही डिजाइन की, ऊँ तो आड़े तै 15 है फिर, लेकिन मैं ये मेरी बाजू छोटी, कपड़ा थोड़ा रहने के कारण ये छोटी बन रही है ना, तो मैं हरदम भी 19 की पहरा करूँ। तो मापा इसका बाजू का तो न्यू लेना, बाजू का तो सबने बेरा सिंपल है, लेकिन इस जम्फर का तो मापा आधा है यू, आधा। यू तो अगला अगला पुड़त का माप सै, और गले का रह गया, गला का लेना है आपने न्यू। याड़े तै धर दिया इस सीमण पे, और इस सीमण पे धरे पाछे फिर इसकी सीध में है यू 5.5 का गला। यो आड़े है ना, इस गले की सीध लेनी है न्यू। और के बेरा यो 5.25 का है, तो देख, इब आपां इसकी सीध लेवांगे तो you new ला ले, 5.5 का ये है, 5.25 का ला ले। तो इसका माप न्यू लेणा गले का, यू इसके सीध में। यू तो है जुकर मेरा माप, मेरा हिसाब का है जिसे मैं पहरूं हूँ। आप जिसे पहरो हो ना, उसा हिसाब का आप माप देओ। इतना 6 इंच का गला बनाणा है, 5 का बनाणा है, जो आपका सूट बढ़िया आवे है, बढ़िया लागे कि मेरा गला सही है, तो उसका माप न्यू लेओगे। आड़े धर दिया, आड़े तर फेर यू 5.5, 5.25 का ही गला है यू। 5 इंच 2 पॉइंट का गला है। अर जै ना समझ में आवे थारे तो न्यू माप ल्यो इसने न्यू, यू 5.5, 5.25 का ही है। जै ना भी समझ में आवे तो इसने दोहरा कर कर ए न्यू इतना न्यू ला लियो, 5.5 का। आड़े तो यू बणे रहा है, 2 पॉइंट का ही है, 5 इंच 2 पॉइंट का ही है। ना समझ में आवे तो इब यो इस सीमण तै अर इस सीमण तै न्यू मिला के, अर फेर यू है पाछला गला। ये पाछला गला बड्डा पहरो, छोटा पहरो, आपने बेरा है। यू भी 5.5 का इंच का है। न्यू गले का माप लेणा है, न्यू लगा दिया, अर इसकी सीध में न्यू आप न्यू बेरा पट जाएगा, यू 5.5 इंच का गला है, न्यू लेणा है। जै न्यू बढ़िया तरीका तै माप लेओगे तो बढ़िया सूट सिमैगा, अर जै थमने बढ़िया तरीका तै माप नहीं लेणा तो मेरी कोई गलती नहीं है, जुकर भी माप देओगे न्यू ए सूट बनेगा। देख ल्यो भई, जुकर लेणा आवैगा थमने, बढ़िया लेणा आवैगा तो बढ़िया सूट सिमाओगे, अर ना लेणा आवैगा तो फिर सूट का नाश होगा।